साहित्य छगू समाजया न्हाय्कं खः धाःसा छगू सभ्यताया पहिचान नं खः। ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः साहित्य झीगु गौरव स्वयाच्वनादीपिं सकसितं लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। ज्याझ्वः साहित्य झीगु गौरव न्ह्याबलें छिसं थ्व इलय् नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें स्वयादी फइ धाःसा ज्याझ्वःस झीसं नेपाल भाषाया साहित्य ख्यलय् कयाः दुबाला स्वया वयाच्वनागु जुल। गथे कि नेपाल भाषाया साहित्य ख्यलय् छु छु गतिविधि जुया वयाच्वंगु दु, साहित्यकार भाजु मय्जुपिन्सं छु छु साहित्य सृजना यानाच्वनादीगु दु, थुपिं लगायत विषयवस्तुयात कयाः साहित्य झीगु गौरव ज्याझ्वःस खँल्हाबल्हा याना वयाच्वनागु जुल। थुगु वालय् झीसं तसकं हे हनेबहःम्ह साहित्यकार भाजुलिसे नापलाये त्यनागु जुल। वय्कः खः डाक्टर बालगोपाल श्रेष्ठजु। वय्कः साहित्यकार जुयादी धाःसा अथे वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया वय्कः संस्थापक नायः नं जुयादी। नापं वय्कःया न्हूगु सफू पिहां वःगु जुल। न्हूगु सफू निपाः न्हूगु सफू पिहां वःगु जुल। छगू जिगु दापू, जिगु धापू, नापनापं नेपालय् जातीय पहिचान व नेपाल भाषा समान अधिकारया न्ह्यसः, थ्व निपाः सफू न्हूगु पिहां वःगु सन्दर्भयात स्वाकाः थौंया ज्याझ्वःस वय्कःलिसे वय्कःया पति साहित्यिक यात्रायात कयाः झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। बालगोपाल दाइ, ज्याझ्वःस लसकुस। सुभाय् सिल्भिया, जितः नेपाल मण्डल टिभी थथे ब्वनाः जिगु थःगु छुं खँ तयेगु थ्व मौका बियादिल, यक्व सुभाय्। आः दकलय् न्हापालाक न्हूगु सफू पिहां वल, व नं छपाः मखु, निपाः सफू पिहां वःगु जुल। उकी हाकनं छकः भिन्तुना नं देछानाच्वना। आःतकया झ्वलय् दाइनं 12पाः नेपाल भाषाया सफू पिकानादी धुंकल। अथे अंग्रेजीया नं पिहां वये धुंकल, मखु ला। आः थ्व 12पाः मध्ये थ्व जिगु दापू, जिगु धापू नां हे भतिचा गथे गथे थें च्वं। थ्व नां चाहिँ गुकथं च्वल थ्व सफू? थ्व खास चाहिँ सफू जिगु थीथी सफूतय् बारे च्वयातःगु समीक्षात, समालोचना नं धाये छिनि। अले गुलिं चाहिँ किताबतय् भूमिकात मुनाच्वंगु जुल। अले सुरुइ चाहिँ जिं थ्व किताबया नां बालगोपालया समालोचना च्वसु मुना धकाः तयेत्यनागु। अले विमलजु नाप ठ्याक्क सल्लाह याना, अय् किताब ला मेमेपिनिगु नं नां अथे तयाः पिहां वये धुंकूगु जुयाच्वन। समालोचना धकाः चाहिँ। चुन्दा बज्राचार्य समालोचना मुना अथवा चाहिँ मेमे अथे पिदंगु जुयाच्वन खनी। अले ठ्याक्क बिचाः याना, आः थ्व ला छगू साहित्य पिहां वःगु किताबतय् बारे लनेगु कथं नं जुल। अले दायेगु कथं नं जुल। गय् च्वं, गथे च्वं धायेगु कनेगु नं जुल। अले ठ्याक्क जिके जिगु दापू, जिगु धापू धाःसा गय् च्वनी धकाः सल्लाह यानागु, ठ्याक्क बांलाः थें नं ताल, अले थ्व शीर्षक जुल। धाःसा थुकी चाहिँ छिं चाहिँ गुलि नं मेमेगु सफूति च्वयादियागु पति चाहिँ समालोचनात थुकी दुथ्याकादिया। हजुर। आः थ्व गबलेंनिसें च्वयाच्वनादियागु पति, थ्व सफू थुके चाहिँ सुरु सुरुइ जिं चाहिँ च्वयागु ला साहित्यया समालोचना मखु, सृजनात्मक साहित्य खालि जिं चाहिँ च्वयागु याना धायेगु, कविता, बाखं, निबन्ध अथे च्वयागु यानाच्वनागु। अले पासापिं छम्ह इमिसं चाहिँ व दकलय् न्हापां चाहिँ न्हूसुधारा पत्रिका पिहां वःबलय्, ए, बालय् नं चाहिँ समालोचना नं च्वयाबीमाल धकाः चाहिँ धाःबलय् अले जिं चाहिँ व समालोचना कविताया किताब जस्तै आनन्द जोशीया विस्थापित जि मखुया किताबया जुल, गिरिजाप्रसाद जोशीया मन्त्रया समालोचना जुल, च्वयागु याना। अले जिगु छगू बानी चाहिँ छु धाःबलय् छुं नं किताबत ब्वनेबलय् व किताबया बारे चाहिँ भतिचा च्वयागु, नोटत दय्काः, डायरी चाहिँ च्वयागु बानी दु का। अले गुलिं गुलिं ला जिं न्हापा पिने मथनागु दु, जस्तै व अविरल बग्दछ इन्द्रावती, व रमेश विकलया किताबया उपन्यासया बारे जिं भतिचा च्वयातयागु, पिमकासें अथें तयातयागु जुल। अथे जिं चाहिँ व सुजाता के डायरी धाःगु हिन्दी उपन्यासया बारे नं अथे च्वयातयागु, व नं अथें तुं तयातयागु जुल। अले गुलिं गुलिं चाहिँ जितः व भूमिका च्वय्कूगु नं जुल। जस्तै श्रीभक्त जोशीजुया चाहिँ बाखं सफू पिदंबलय् छकू च्वयाबीमाल बालगोपाल धाल का, जग्गा च्वयाबिया जुल। अथे लिपतय् वनाः चाहिँ झी विमलजुं चाहिँ गिरिजाप्रसाद जोशीया स्वंगू प्यंगू किताब पिथनाबलय् छगू छगू यानाः वय्कलं चाहिँ जितः छ्वया, थुके चाहिँ भूमिका च्वयाबीमाल धकाः चाहिँ इनाप यानादिल का। अले व नं च्वयागु जुल। अले थ्व हे बिचय् झी मल्ल के सुन्दरया उपन्यासया सेप्टेम्बर 19 मखु ला? हजुर। व जुल। अथे पूर्णकाजीया चाहिँ हलिमलि निबन्ध बारे जुल, थुपिंया बारे नं जिं च्वया का। वया बाहेक चाहिँ यक्व यानाः जिं च्वयागु चाहिँ थ्व गिरिजाप्रसाद जोशीया मन्त्रया बारे जुल, बुद्ध नुगःया बारे जुल, अथे वय्कःया चाहिँ खलुं धाःगु पति किताबया जुल, अले लिपतय् वनाः चाहिँ थ्व म्येत मुना, गजलत मुनाः व सफुतिया बारे चाहिँ जिं च्वयागु जुल। वय् बाहेक अले मथुरा साय्‌मिजुया चाहिँ निगू उपन्यासया बारे, मिजला व खालु धाःगु पति किताबया बारे, उबलय् नं जिं व च्वयेगु बिचाः ला मरु, वय्‌कलं चाहिँ फुक्कसिके संकलन यानादीगु जुल। का छं च्वये माल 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 धकाः चाहिँ वय्‌कलं निकः छकः धाःबलय् मछाःसे च्वनाः नं जिं च्वया। अले थ्व फुक्क च्वसुत ला 19 वटा ति थ्यंगु जुयाच्वन। अले थ्वयात सफू याःसा गय् जुइ धयाः पासापिनि छगू सल्लाह जूबलय् चाहिँ अले थ्व सफू कथं सफूया रूपं चाहिँ पिहां वल। पिहां वल का। अले आः छिं थथे समीक्षा च्वयेगु बानी मखुला दु धकाः धयादिल नि, छुं नं ब्वना उकिया चाहिँ छुं न छुं च्वयेगु बानी दु धकाः धयादिल नि मखुला। हजुर। थथे च्वयादियाबलय् गुलि नं आः छिं थ्व समीक्षा यानादिल या समालोचना यानादिल या थःगु पति धापू तयादीगु झ्वलय् नि नेपाल भाषाया साहित्य ख्यःया चाहिँ मूल्यांकन गुकथं यानाच्वनादिया? छाय्‌कि आः ला छिं थीथी साहित्यकारपिनिगु पति सफू जुल नि, छम्हेसिगु जक मखु। मखुला। हजुर, हजुर। उकिं याःबलय् चाहिँ नेपाल भाषाया साहित्य चाहिँ न्हाय्‌कं गथे च्वं? नेपाल भाषाया साहित्य धात्थें धायेमाल धाःसा ला झीगु साहित्य आः थ्व पुनर्जागरण काल लिपा सिद्धिदासपिसं चाहिँ गु पुनर्जागरण हइदिल। उकिया क्रमय् लिपा वनाः चाहिँ चित्तधरपिसं, प्रेमबहादुर कश्यपपिसं, फणीन्द्ररत्न बज्राचार्यजुपिसं चाहिँ उकियात अझ च्वन्ह्याकेगु ज्या यानादिल। व याये धुंकाः चाहिँ गिरिजाप्रसाद जोशी रा, आनन्द जोशी रा, पूर्ण वैद्यपिं रा, मतलब वय्‌कःपिसं नं यक्व हे झीगु साहित्य योगदान यानादिल। झीगु साहित्य चाहिँ विश्वया साहित्य तुलना यायेबलय् कम मजू। मजू। हजुर। खँय्‌तय् साहित्य सिकं ला झीगु छगू कथं च्वन्ह्याः धाःसां ज्यू। आः वयातिनि खँय्‌तय् चाहिँ यक्व हे बय्‌बय् जुयाः यक्व हे इमि किताबत चुइगु, व व्यापारीकरण नं यायेगु अय् जुवन। तर न्हापा जिं सीक चाहिँ छु धायेबलय् खँय्‌तय् चाहिँ राजकीय प्रज्ञा प्रतिष्ठान दु, साझा प्रकाशन दु। इमिसं चाहिँ द्वःछिपा किताब पिकाइबलय् दँ दँ इमिसं चुइके फइ मखु। झीगु नेपाल भाषाय् चाहिँ द्वःछिपा किताब पिकाल धाःसा याकनं हे चुइ, अय् नं अवस्था दु। अवस्था दु, जिं स्यू। जिमिसं नं विभिन्न किताबत पिकाना, किताबत जिमिसं चाहिँ सक्वय् जिमिसं भाषा साहित्य मुँज्या खः धकाः निस्वना, उकीपाखें नं किताब पिकानाबलय्, जस्तै श्यामबिम्ब धाःम्ह वय्‌कः मदयेधुंकल, वय्‌कःया चाहिँ लिच्वः थ्वया किताब पिकाना, प्रकाशमान श्रेष्ठजुया चाहिँ बल्चा धाःगु बाखं सफू पिकाना, सक्वय् च्वंम्ह खः वय्‌कलं। द्वःछि किताब चाहिँ निथाय् प्यथाय् चाःहिला मिल धाःसा फु। आः जि गुलिं गुलिंस्यां चाहिँ किताब मचु धकाः धाइगु यक्व न्यने दु। तर मेहनत यानाः झी नेपाल भाषाय् चाहिँ छु धायेबलय् किताब न्यानाः पसलय् वनाः किताब न्यायेगु चाहिँ बानी मरु मनूतय्‌के। तर चाःहिला मि वन धाःसा जात्रापात्राय् मि वंसां नं मनूतय्‌सं भतिभति न्यानका। अथे चाहिँ पसलय् पसलय् वनाः चाहिँ का किताब न्यानाब्यु धकाः धाःसां नं न्यानका। खय्‌त ला नेवाः भाय् बानी, ब्वनेगु बानी चाहिँ मनूतय्‌के मरु, जिमिसं ब्वने मसः धाइपिं नं यक्व जिं न्यना। छगू जिं थुसी थ्व निगुन्तु किताबय् जिं वय्‌सिया न्ह्यः नं जिं थ्व झीगु भाषाय् चाहिँ सरलीकरण यायेमाल धकाः छगू अभियान थें जिं न्ह्याकागु कारण नं नेवाःतय्‌सं देवनागरी जूसां चाहिँ ब्वने मसः, ब्वने मफु। कारण छु धाःसा झीगु भाषाय् चाहिँ यक्व चिंका आखः तयाबिल, यक्व चाहिँ थ्व विसर्ग तयाबिल। थ्व खय्‌त ला सुयातं दोष मरु, सुरुइ झी शहीद शकुराज शास्त्री जुं चाहिँ नेपाल भाषा व्याकरण दय्‌कूबलय् थ्व विसर्ग सुरुवात यानादिल। लिपा वनाः नियमय् दय्‌काः थुकी विसर्ग तयेगु, थ्व आखः तंथाय् विसर्ग तयेगु धकाः चाहिँ यक्व हे नियमत दय्‌काः विसर्ग तयेगु यात। तर व विसर्ग खँ यानाः चाहिँ मनूतय्‌त तसकं थाकु अनुभव, व नेवाः भाय् ब्वने मफइगु कथंया भाषा जूवन का। अले व हे महसुस यानाः चाहिँ सरलीकरणया चाहिँ छगू अभियान कथं नं थ्व किताबत सरलीकृत भाषा दय्‌कूगु थुकी। अथे छिगु पति मेगु पति नं किताब मखु ला, नेपालया जातीय पहिचान व भाषा समान अधिकारया न्ह्यसः। आः थुकी ला नामं हे भचा भचा सी हे दु। मखु ला, हजुर। नेवाः भाय्‌या पति जातीय पहिचान लिसें भाषाया अधिकारया खँ ला दु हे दु। हजुर। आः थ्व नं छिं चाहिँ थःगु पति गय् किसिमया पति बिचाः प्वंकाः चाहिँ थुकी सफू दय्‌कादिया? आः जि नेपाल भाषा क्षेत्रय् लगे जुइगु मू कारण हे धायेमाल धाःसा झीगु भाषाय् चाहिँ सरकारया तःवरं तसकं हे दमन यानातल। झीगु भाषा, जिमि पालय् ला रेडियो पटक्क हे मरु, उबलय् टेलिभिजन हे मरुनि अवस्था दु, तर पत्रिका छगू दर्ता यायेमाल धाःसा याइ मखु। पत्रिका तक नं लसता पौ धकाः जिमिसं मित्या पत्रिका पिकाना लसता पौ कथं पिथनेमाल, चाडपर्व वइबलय्। अले चाहिँ विज्ञापन कायेमाःसां झीत बी मखु। अय् कथंया चाहिँ अवस्था, मखु ला। अले चाहिँ थ्व कारणं यानाः चाहिँ झीगु भाषायात चाहिँ खँय् भाषायात चाहिँ गु सुविधात बिया, गु अधिकार बियातःगु खः। अफिस अदालतय् फुक्कथाय् चले याये, सरकारी प्रशासनय् फुक्कथाय् चले याये, विश्वविद्यालय लिसें फुक्कथाय् चले याये यानातःगु। व हे अवस्था चाहिँ, अधिकार झीत चाहिँ समान अधिकार माः धयागु चाहिँ महसुस चाहिँ जिं यानागु जुल। अले उकिया लागि चाहिँ न्ह्याबलें जि छगू कथं आन्दोलन धायेबलय् व हे क्रमय् चाहिँ जिं पत्रकारिता याना, व हे क्रमय् पत्रपत्रिका पिकाः याना, किताबत च्वया वइच्वना जुल। अले थ्व हे क्रमय् चाहिँ आः थ्व भाषा नीतिया बारे, भाषाया एक्सक्लुसिभ लेखत च्वयेगु चाहिँ पहिला अय् यानाच्वनागु ला मखु, विभिन्न विषयलय्, विषयगत पत्रकारिता यानाबलय् विषयगत यायेगु अय् जुयाच्वंगु खः। तर छगू अवस्था गय् जुल धायेबलय् नेपाल भाषा मंकाः खलं ला नेपालय् फुक्क जाति भाषातय् चाहिँ समान अधिकार बीमाः धयागु नारा थ्वय्का वइच्वंगु जुल। अले अचानक उबलय् चाहिँ झी हनेबहःम्ह मदय् वने धुंकूम्ह नेवाः न्ह्यलुवा पद्मरत्न तुलाधरजु चाहिँ छगू इन्टरभ्यू छलफल पत्रिकाय् चाहिँ पिदन का। व छलफल पत्रिकाय् चाहिँ वय्कःयात चाहिँ गय् कथंया चाहिँ नवाका बिल धकाः धाःसा, वय्कः चाहिँ तप्यंक आबद्ध मखु, तर चाहिँ वय्कः भूमिगत रूपय् चाहिँ आबद्ध जू नेकपा माले, आः थौंकन्हय् चाहिँ एमाले जू पार्टीया चाहिँ मुखपत्र थें चले जुयाच्वंगु व छलफल पत्रिका। अले व पत्रिकाय् चाहिँ वय्कःयात चाहिँ गय् नवाका बिल धायेबलय् फुक्क भाषायात चाहिँ भतिभति अधिकार बीमाः थें चाहिँ खँ दु। अले खँय् भाय्‌यात चाहिँ राष्ट्रिय माध्यम भाषाया रूपय् चाहिँ झीसं स्वीकार यायेमाः। स्कुलय् चाहिँ फुक्क थासय् ब्वंकेमाः। मेमेगु भाषायात चाहिँ प्राथमिक जक ब्वंकूसा गाः। तर चाहिँ खँय् भाषायात चाहिँ राष्ट्रिय स्तरीय चाहिँ माध्यम भाषा यायेमाः धयागु कथंया चाहिँ वय्कलं व खँ हइदिल। अले थ्व खँ ला मंकाः खलं चाहिँ गु नारा ब्यूगु खः, फुक्क भाषायात चाहिँ समान अधिकार बी, फुक्क भाषा समान खः धयागु खँ खः, व ला मखुत। अले थ्व छाय् यात पद्म दाइनं धयागु खँ चाहिँ जिमित चाहिँ खुल्दुली जुल। अले जिं थ्व हे क्रमय् चाहिँ व छलफलयात चाहिँ सम्पादकयात पत्र च्वया ब्यूवनागु, इमिसं चाहिँ इन्टरटेन मयाः, इमिसं चाहिँ बी मकाः। अले पद्म दाइया सम्पादक जुयाच्वंगु युगधारा पत्रिकां नं व खँय् भाषा पिकाये मयात का। अले जिं चाहिँ व च्वसुयात, सम्पादकया पौयात चाहिँ इनापय्, जिगु थःगु हे नामं मखु, उबलय् जिं आः ला व थुके नं इन्क्लुड यानागु दु जिं। अले च्वया पिथना पद्म दाइया नं चाहिँ धाःगु चाहिँ खँ मिले मजुल। थ्व झीगु चाहिँ भाषाया लागि चाहिँ पद्म दाइनं गु योगदान यानाच्वंगु, थुकिं ला चाहिँ बांमलाक ला धयागु कथंया चाहिँ खँ वइसिले व पत्र लिपा चाहिँ सिरियल्ली इनाप पत्रिकाय् मेमेपिसं नं लेख च्वल का, पद्म दाइनं चाहिँ थ्व धाःगु मिले मजुल। अले लिपा चाहिँ पद्म दाइनं व फुक्क गल्ती जूवन धयागु कथं महसुस यानाः मंकाः खलय् चाहिँ वय्कलं माफी नं फ्वन। जिं मित्या पत्रिकाय् इनापया लागि नं इन्टरभ्यू त कया वय्कःयाके। अले वय्कलं चाहिँ फुक्क सुधार नं यानादिल। व छगू क्रमय् चाहिँ यक्व लेखत उबलय् पिहां वःगु जुल। अले वयां लिपा नं जिं चाहिँ, वयां लिपा ला जि बस रिसर्च ज्या चाहिँ लगे जुइमाल, यक्व याये मफुत। तर लिपा थ्व बहुदल वये धुंकाः, उबलय् नं जिं व बहुदल वये धुंकाः सरकारया भाषा नीतिया बारे, उबलय् चाहिँ संविधान चाहिँ नेपाल भाषायात चाहिँ गय् कथं, भाषा गय् नीति ज्वन, खँय् भाय्‌यात हानं छाय् नेपाली जक नेपाली धाल, मेपिगु भाषायात छाय् मधाल, थथे विषय लेखत च्वये याना। अले गणतन्त्र वये धुंकाः यो क्रमय् नं नेपालय् चाहिँ गुकथं भाषा नीति वयेमाः धयागु सम्बन्धय् थथे खँत। अले थ्व विभिन्न पार्टीतय्सं चाहिँ गय् नीति काल। अले संविधान दय्केगु क्रमय् चाहिँ वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन चाहिँ जि नायः जुयाच्वनागु ई जूगुलिं जिं थःम्हं हे यक्व खँत ड्राफ्ट याना, सुझावत छ्वयागु खँत, थथे खँत फुक्क इन्क्लुड। हजुर। आः छिं न्हाचः खँल्हाबल्हाया झ्वलय् धयादिल मखु ला। आः गुलि नं छुं नं ब्वने धुंकाः चाहिँ डायरी चाहिँ छुं छुं च्वयेगु बानी धकाः धयादिल ला। हजुर। आः सायद थ्व सफू चाहिँ उकिं हे पिहां वःगु खः, डायरी पानाय् बुया वःगु कविता। थ्व चाहिँ गथे खः ले? थ्व कविता नं धात्थें थ्व जिगु चाहिँ न्हापा जि डायरी चाहिँ व न्हिं न्हिं थें चाहिँ छकू व सूचना विभागं पिथनेगु चाहिँ डायरी दु। व डायरी चाहिँ टुक्रा टुक्रा छगू च्वयेगु। अले जिं चाहिँ थौं गन वना, छु नया, अय् जक चाहिँ अथे नं गुबलें गुबलें च्वया। तर चाहिँ जिगु चाहिँ छु धाःसा मनय् वःगु भावनात उके चाहिँ जिं च्वये यानागु क्रमय् चाहिँ प्रत्येक दँ चाहिँ व डायरी जाय्का तयागु जुल। अले छगू डायरी चाहिँ जिं चाहिँ टाइप याके बिया का। अले टाइप याके बियाबलय् व टाइप जुया वःबलय् ठ्याक्क स्वया व गु जिं च्वयातयागु त उकी मध्ये 365 दिनय् 365 वटा हे ला कविता मजू। थुके जस्तै 115 वटा जिं लिकया का। उकी व स्वया अप्वः नं याये फइ, तर जिं उलि जक जितः भतिचा पिकाये ज्यू थें ताय्का उलि, उलि जक याना जुल। अले व डायरी चाहिँ गुबलें गुबलें ला जिं बाखं नं च्वया उके। व निन्हु स्वन्हु छथाय् स्वन्हु ला च्वये मलाइबलय् गुबलें बाखं, गुबलें निबन्ध नं च्वया नं तयागु दु। तर थथे चाहिँ जिं तःदँ तक च्वयातयागु दु। थ्व उकी मध्ये छगू 81, 1981, 82 यागु चाहिँ थ्व कविताया रूप, उकी चाहिँ कविताया रूप कविताया रूपय् जिं पिकानागु जुल का। अथे आः छिं च्वयादीगु ला उलिमछि सफू दु। छकः साहित्यिक यात्राया पति, छिगु पति सुरुवातं छिं पति छकः यात्रा छुं कनादिल, न्हाचः ला छुं छुं ला भचा कनादिल, पत्रकारिताया खँ नं वल, मखु ला। धाःसा साहित्य ख्यलय् चाहिँ छितः च्वयेगु पति विधा चाहिँ छु खः? च्वयेगु विधा धायेमाल धाःसा ला जितः कविता हे धाःसां ज्यू। जिं व थथे डायरी रूपय् च्वयातयागु बाहेक नं मेमेगु कविता नं यक्व हे दनि। सायद जिं समय लात धाःसा वयात नं किताबया रूप बी जुइ। आः चाहिँ धाये मफुनि। अले आः जि साहित्य रचनाय् गय् थ्यन धायेगु ला जिं न्हापा नं छकः कने धुंकूगु दु। महाकवि गिरिजाप्रसाद जोशी चाहिँ जिमिथाय् स्कुलय् ब्वंकाच्वनादीगु। अले वय्कलं चाहिँ अन सक्वय् साहित्य गोष्ठीत यानादी का। जिपिं चाहिँ अथे 10 वर्ष ति दु, स्कुलय् 6 कक्षा ब्वनाच्वनागु इलय्। अले वय्कलं चाहिँ फुक्कसित चाहिँ का छिमिसं कविता चाहिँ बाखं चाहिँ धकाः चाहिँ धाइ जुल। अले त्वालय् त्वालय् चाहिँ गोष्ठीत जुइ जुल। अले पत्रिकात नं वय्कलं चाहिँ विभिन्न हस्तलिखित पत्रिकात जिपिं चाहिँ सिनियरपिं मनूतय्सं हस्तलिखित पत्रिकात अनेक पिकायेगु। उकी मध्ये दैनिक भाग्योदय धकाः नं, अले न्ह्यलुवा धकाः नं पत्रिकात नं पिहां वः का। अले व हे क्रमय् चाहिँ जिं व साहित्य गोष्ठी भाग कायेमाः धकाः चाहिँ छगू निगू कविता सुरुवातय् अय् जुल। अले लिपा 9-10 कक्षाय् ला एसएलसी बीगु क्रमय् चाहिँ वय्कलं छगू सब्जेक्ट इंग्लिश ब्वंकाबी। उलि चाहिँ जिमि निगू इंग्लिश पेपर मध्ये चाहिँ वय्कलं सेकेन्ड इंग्लिश चाहिँ वय्कलं ब्वंकादी। अले व बाहेक चाहिँ वय्कलं नेपाल भाषा छगू नं ब्वंकादी। अले नेपाल भाषा क्लासय् चाहिँ वय्कलं न्ह्याबलें साहित्य विषय चर्चा लिसें कयाः संसारभरया चाहिँ छगू खँ धायेमाल धाःसा वय्कलं व सिलु स्वां धाःगु किताबय् चाहिँ इन्साइक्लोपेडिया मास्टर धकाः छम्ह पात्र दय्कातःगु दु। व पात्रं चाहिँ संसारय् फुक्क स्यू धाये थें खँ ल्हाइ। वय्कलं चाहिँ अथे का, अमेरिकाय् चाहिँ आइजनहावरं थथे धाः, वं चाहिँ थथे याः, अय् खँ। अले जिमिगु चाहिँ दिमागय् छगू वारकवार संकेगु कथं वय्कलं चाहिँ अय् खँ ल्हानादी। अले उकिं हे यानाः चाहिँ जिमि चाहिँ, ओहो, साहित्यखे चाहिँ आकर्षित जुवन, किताबत ब्वनेगु बानी जुवन। व हे क्रमय् चाहिँ च्वच्वं नं यंका धायेमाल। अले क्याम्पसय् ब्वनागु इलय् छथाय् निथाय् प्रतियोगिता क्याम्पसय् जू, जि दकलय् पहिला क्याम्पस ब्वनागु 2033 35 सालय् थापाथली क्याम्पसय्। अन चाहिँ साहित्य गोष्ठी जुइ, जिं नेवाः भाषां कविता, खँय् भाय् जक जुइथाय् जिं चाहिँ नेवाः भाय् कविता बियाः नं पुरस्कार त कायेगु सुरु जुल। अले व हे क्रम चाहिँ जारी जुजुं। आः तक चाहिँ छिं चाहिँ 10 पा चाहिँ नेपाल भाषाया सफू च्वयादिया। आः थुकी मध्ये निगू ला अनुवाद जुल, छगू श्रीलंकाय् न्यंक बाखं झी थ्व न्हापा साहित्य गुथि, च्वसापासां दय्कूगु साहित्य गुथिपाखें चाहिँ अनुवाद याकूगु जुल। अले मेगु छगू चाहिँ जि थःयसें, लु सुन जितः यःम्ह छम्ह राइटर नं जुल, चाइनिज लेखक। वय्कःया चाहिँ गद्य कवितात धकाः चाहिँ पिदंगु थ्व the wild grass धकाः चाहिँ इंग्लिशय् टाइटल जुयाच्वंगु वइच्वंगु। उकियात चाहिँ न्हापा मित्या पत्रिका पिकानाबलय् छगू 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 यानाः चाहिँ अनुवाद यानातयागु, अले लिपा व किताब यानाः पिकानागु जुल। अले मेमेगु चाहिँ जिगु गुगु बाखं जुल, गुगु निबन्ध जुल, अथे धायेमाल का। संस्कृति जुल, फुक्क विधा संस्कृति जुल, इतिहास जुल। अनुवाद याःगु जुल। सक्वया बारे चाहिँ च्वयातयागु जिगु पिएचडी थेसिस लिपा किताब यानाः, रिभाइज यानाः किताब यानाः यात, नेवाः भाषाय् अनुवाद सिल्भियां हे मेहनत यानाः याःगु जुल। अथे थुलिमछि आः छिं च्वयादिल, मखु ला, आः चाहिँ छु विधाय् ल्हातय् थें जुयाच्वंगु छुं दु अथे? जिं आः न्हू विधाय् ल्हातय् ला फइ खने मरु, छाय् रिसर्च ज्या, जिगु रिसर्च लेख त, व आर्टिकल त च्वयेगु नं अथें लानाच्वंगु दनि। न्हू च्वल धाःसा आः थ्व भाषा सम्बन्धी खँत अप्वः, निबन्ध त, अधिकारया सम्बन्धी निबन्ध जुवने फु। अथे पछि आः समालोचना नं भरिभरि च्वयेगु बानी थें जुयाच्वंगु दु। यक्वस्यां च्वयेमाल धकाः धाइ, तर टाइम, समय बी मफु। अथे नं समालोचना नं च्ववने फु। बाखंत च्वयातयागु चाहिँ व रिफाइन यानाः पिथने मानिगु नं दनि का, कवितात, बाखंत, न्हापा च्वयातयागु त अथें लानाच्वंगु दनि। आः छिं न्हाचः खँ ल्हानादीगु झ्वलय् भाषा साहित्य मुज्या खलःया नं खँ छुं पति चालं न्ह्यथनादिल। मखु ला, नकतिनि आः भाषा साहित्य मुज्या खलः नं चाहिँ आः छिगु पति थ्व सफू पिकायेगु ला जुया जुल, प्लस कि नेवाः हना सिरपाः नं लःल्हाःगु जुल। व छकः नं छुं स्वानादिल, छुं धयादिल? भाषा साहित्य मुज्या खलः चाहिँ 1102 लय् चाहिँ स्थापना जूगु का। उबलय् चाहिँ महाकवि गिरिजाप्रसाद नं दनि, अथे बोसलया सम्पादक जुयाच्वनादीम्ह कृष्णभक्त श्रेष्ठ, उबलय् चाहिँ साहित्य फिल्डय् वय्कः नं यक्व हे सक्रिय। अले वय्कःपिं सकलें उपस्थित जूगु चाहिँ व मिटिङय् छगू चाहिँ सांगठनिक रूपय् वनेमाल धायेगु चाहिँ छगू आवाज उठे जुल। अले गुलिस्यां चाहिँ थ्व संगठन दय्‌के ज्यू, गुलिस्यां मज्यू, गुलिस्यां चाहिँ अध्यक्ष सदस्य दय्‌के ज्यू, मज्यू, अय् कथं विवाद नं अन जुल। अले दकलय् पहिलाम्ह नायः चाहिँ जि अन क्वकालिम्ह मनू जूसां जितः यात का। व कथं जि संस्थापक नायः धाःबलय् अले उबलय् चाहिँ जिमिसं अन सक्व यक्व हे साहित्यिक गतिविधित न्ह्याका का। हप्ता हप्ता पट्टि हे, शनिबार शनिबार चाहिँ साहित्यिक गोष्ठी यायेगु। अथे भाषा साहित्य मुंज्या ख्यलय् प्रकाशन मधाःसां मित्या पत्रिका प्यथनाच्वनागु जुल। अथे चाहिँ वया न्ह्यः हे जिमिसं व मचा पत्रिका न्ह्यब्वसा धाःगु सुरु यानागु जुल। अले भाषा साहित्य मुंज्या ख्यलय् चाहिँ व न्हापांगु एकदम हप्ता हप्ता जुइगु कार्यक्रम चाहिँ लिपा कम जूवन का। तर जिमिसं अन गुबलें न्ह्यसः लिसः कासा यायेगु, छधाः प्याखं धेंधेंबल्लाः यायेगु, साहित्य सम्मेलनत यायेगु, अय् नं याना, दँय्‌दसं व नं याना। तर लिपा जूलिसें चाहिँ पासापिं गुबलें गुबलें थःथःगु ज्याय् उखेथुखे लाः वन। जि हे नं भतिचा व्यस्त जूवन। अय् जूबलय् चाहिँ साहित्यिक गतिविधि यक्व कम जूवन का। अले थ्व हे क्रमय् चाहिँ जिमिसं व, जिमिके व मित्या पत्रिकाया नं भतिभति धिबा ल्यंगु जुल। अले जिमिसं नं भतिभति धिबा ल्हानागु जुल। अले छगू पुरस्कार दय्‌केगु धकाः चाहिँ जिमिसं बिचाः याना का। खय्‌त ला जिमिसं व उबलय् पुरस्कार दय्‌केगु सोच महाकवि गिरिजाप्रसाद चाहिँ नकतिनि मदु ई जूगुलिं वय्‌कःया नामय् स्वनेगु नं जिमिसं कुतः यानागु खः। तर विभिन्न कारणवश चाहिँ व मजुल। तर अले जिमिसं नेवाः हना सिरपाः धकाः नां तयाः स्वनागु जुल का। उकियात उबलय् राजदास श्रेष्ठ नं भतिचा अप्वः धिबा तयाः जिमित ग्वाहालि याःबलय् करिब करिब 1 लाखया छगू कोष खाः वन। अले सुरुइ चाहिँ जिमिसं 10,000या चाहिँ सिरपाः स्वनागु जुल। लिपा वनाः जिं उखे नं फु नं भतिभति धिबा छ्वया, पासापिंके चाहिँ म्हया, अले हानं धिबा थपे यायां जिमिसं व कोषयात चाहिँ बढे याना। दँय्‌दसं पुरस्कार ला बिया वयाच्वनागु खः, तर गुबलें गुबलें छुटे नं जूगु दु। करिब करिब 1131 तक बिया, 30 सालया धकाः 1131 य् रमापति राज शर्मायात बियाबलय् चाहिँ जिमिसं उबलय् थ्वयात चाहिँ 20,000या रकम याये धुंकूगु का। अले वं लिपा ठ्याक्कै दी वन। अले व 1131 नं 1143 जूबलय् 15 दँ धाःथें ग्याप जूवन। अले पासापिं नाप चाहिँ थुसी हानं चाहिँ सल्लाह याना का थ्व चाहिँ दिके मजिल, हानं न्ह्याके माल धकाः धाइबलय् थुसी तःधं दी धुंकूगुलिं चाहिँ स्वम्हसित पुरस्कार बीगु धयाः चाहिँ छगू निर्णय जूवन। व नं छगू कथं बांलाःगु हे निर्णय जूगु धायेमाल। खास यानाः चाहिँ थुकिया चाहिँ भाषा साहित्य मुंज्या ख्यलय् दुजःतय्‌सं चाहिँ थ्व निर्णय यायेगु ज्या जिमिसं मयाना। पुरस्कार चाहिँ थ्व निर्णय यायेगु जज कमिटी चाहिँ न्हापा हनेबहःम्ह माणिकलाल, प्रोफेसर माणिकलाल श्रेष्ठ जुल। अले नेवाः न्ह्यलुवा पद्मरत्न तुलाधर जुल, प्रेम शान्ति, प्राध्यापक प्रेम शान्ति तुलाधर। वय्‌कःपिं स्वम्हसिया कमिटी चाहिँ दय्‌कातःगु, स्थायी धकाः ला मखु, तर चाहिँ झ्वःबलय् वय्‌कःपिं हे निर्णायक कमिटी न्ह्याबलें जुल का सुरुनिसें जुयाच्वंगु खः। तर अचानक पद्म दाइ नं मन्त, माणिकलाल नं मदयावंबलय् छगू उकिं यानाः नं थ्व पुरस्कार प्रति अनिर्णित थें नं जूगु जुल। अले थुसी चाहिँ जिमिसं हानं प्रेम शान्ति तुलाधर हे जुल। अले समालोचक पूर्णकाजी ताम्राकार वय्‌कःयात नं थुके इन्क्लुड याना। अले स्वम्ह सुथय् धायेगु चाहिँ भतिचा अन छलफल जुल। तर सुइ धायेगु चाहिँ निर्णय याये मफु कन्डिसनय् जि थः हे नं इन्भल्भ जुयाः स्वम्ह च्वनाः थ्व स्वम्हसित चाहिँ पुरस्कार बीगु निर्णय जूगु धायेमाल। छिं धयादीगु कथं तःदँ तक दिनाच्वंगु पति सिरपाः चाहिँ थुगुसिंनिसें आः हाकनं चाहिँ निरन्तर जुइगु पति चाहिँ जुल। थुसी चाहिँ निरन्तर जुइ यक्व हे सम्भावना खने दुगु दु। पासापिं आः कन्भिन्स जूगु दु कि थ्व पुरस्कार चाहिँ छगू महत्त्वपूर्ण पुरस्कार खः, नेवाः ख्यलय् चाहिँ यक्वसियां चासो तल। जिमिसं व पुरस्कार मब्यूबलय् चाहिँ यक्वसियां धाल का, ए, छिमि छु जुयाच्वन धकाः चाहिँ न्वाःपिं सक्व देशय् च्वनाच्वंपिं न्वाःपिं दाजुकिजापिं नं यक्व हे दु। पिने येँ यल ख्वपय् च्वंपिन्सं नं यक्वसियां हे धाल धायेमाल। अय्‌जूबलय् चाहिँ न्ह्याक्व हे कथं वंगु दु। अले थुसिया नं छगू लसताया खँ चाहिँ, जिमिगु चाहिँ न्हापा विभिन्न स्रोतं चाहिँ 5 लाख धिबा मुनाच्वंगुलिं मेगु 5 लाख धिबा चाहिँ सक्वयाम्ह तिनांखेलय् च्वंम्ह पासा, लप्से फेरि नं धाइ खँय् देशं, अन च्वंम्ह पासा श्याम कृष्ण श्रेष्ठ, वय्‌कः खास ला लन्डनय् यक्व दी, वय्‌कः चाहिँ इन्जिनियर खः। वय्‌कलं चाहिँ 5 लाख धिबा तनाब्यूगु दु का। 10 लाख जूगु दु। सायद मेगु वर्षय् चाहिँ थ्व पुरस्कारया रकम नं अप्वइ, अप्वः चर्चा दय्‌काः यायेगु नं जिमि बिचाः दु। बालगोपाल दाइ, खँ ल्हाः ला यक्व हे दनिगु खः, तर ई चाहिँ भाय् मल्हाये धुंकल। थौंया ज्याझ्वःस छिं थःगु मूवंगु बिचाः तयादिल, नापनापं थःगु पति सफूया बारे नं यक्व खँ कनादिल। आपालं आपालं सुभाय् देछानाच्वना। यक्व सुभाय् जितः, नेपाल मण्डल टिभीया फुक्क पासापिन्त यक्व सुभाय्, जितः थथे ब्वनाः थःगु खँ तयेगु मौका बियादिल। ज्वजलपा सकसितं। हाकनं छकः सुभाय्। ज्याझ्वः नेपाल मण्डल टेलिभिजनया साहित्य झीगु गौरव छिसं स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वःस हनेबहःम्ह साहित्यकार भाजु डाक्टर बालगोपाल श्रेष्ठजुलिसे वय्‌कःया न्हूगु सफूयात कयाः खँल्हाबल्हा यानागु जुल। ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु ई नं ब्वंगु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादिल। आपालं आपालं सुभाय् नापं नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।